आ ददा, ए का जाड़ हे रे। कोनो गदरी ओनहा ओढ़ावा गा, मर जहूँ गा नहीं त गा, ठिठुर के गा। आ ददा, कनकनी बरसत हे आज रे। तेन में साले चद्दर ह छोटे हो गे रे। कोनो ओढ़ावा न वो, गदरी ओनहा ओढ़ावा न वो। अरे उठ रे टूरा भोभला, एतेक जुहर ले सुते हवच। जादा चेन बौरी झन कर, ओतको जादा ठंडा नहीं लगत हे। हाँ दई, कस के ठंडा लगत हे वो, गदरी ओनहा ला न वो। भड़ुआ नहीं तो, चल सोज बाय उठ। उहाँ चाय पानी नाश्ता ल बना डरे हँव, अउ तैं ह गधा बरोबर सुते हवच ए जगह। अउ लान तो गदरी ल उहुड़ा करत हच। तोला काय हो गे आजू, हैं? एतेक बिहनहिर उठावत हवच अहा तरा ठंडा म। अरे कुत्ता नहीं तोन, तोला पता नहीं हे काय? आज टूरी देखे जाबे तेन ला। अउ इहाँ सूरा बरोबर सुते हवच। चल उठ जल्दी। वो सरपंच भैया ह लेके जाही तोला टूरी देखाय बर। अरे टूरा, कहाँ कहाँ घूमथच रे? एको कनी काम बूता म ध्यान नहीं दच। हैं? किराय कुकुर कस ए गली ले गली किंदरत रहिथस। खेत कती चल देबे, चना राखे ल केहेंव त नइ गेस। मोर बात ल माने नइ अच, रोगहा नहीं तोन। कइसे खीख अकन ले गारी देत रहिथस ओ, हैं? अभी हमर खेले खाए के उमर हे, तेन म तैं काम बूता ल जोंगत रहिथस, ओती जा, ओती जा कहिके। संगवारी मन संग बाटी खेले तो गए रहेंव। तेन में ती रोगहा भड़ुआ करत हवच। बाबू ल नइ भेज देते चना राखे ला? त खाली मुच ल देख पाए हवच, दिहा जा, दुहा जा करत रहिथस। बहड़े गड़ौना, एतेक जड़ बाढ़ गे छो, तैं बांटी भौरा खेलत रहिबे त घर के काम ल कोन करही रे, हैं? तुंहर रहत ले मोला का चिंता हे ओ, हैं? उल्टा पुल्टा गोठियाथस। जावा तुमन करा भाई काम बूता ला। भड़ुआ नहीं तोन, दिन के दिन हमर जांगर ह खंगत जात हवय, अउ तुमन ला हमन कमा कमा के बोजवाते रही रे, हैं? छोड़ ना दाई, छोड़ ना वो, कस के कान ला ईंट दे छो, पिरात हे वो, छोड़ ना वो। आ दाई, कान ला निकाली डरबे चीत के का वो, छोड़ ना। आन दे रे भड़ुआ तोर ददा ला, नंगत के मार खवाहूं, ओकरे दर सुधरथस तैं ह। मैं जात हंव वो अब गली कती बांटी उटी खेले ला, हमर ददा ही तेन ला भेज देबे चना राखे बा। कइसे हो, तैं लग थोथना ल धरे बइठे हवच, अउ ओती एक कनी टूरा ला भेज देते चना राखे ल त काय होतिस, पूरा गरुआ गाय मन चर डरिन ते ह। हाँ, हाँ, मोला सकऊ पाके सुना, वो टूरा ला सुना के देखते वइसन हे। त जानते हो तोला, खरबत्ता ला। कहे त रहेंव टूरा ला, जा रे, चना राखे जा, तोर बाबू केहे अइसे कहिके, त कहाँ ले जाही ओहा? गली कती भड़ुआ जाके बौरा बांटी खेलत हवय। अब का बताऊं, आजकल के लोग लइका मन साले मन ना अपन दाई ददा के बात घलाल नहीं माना, निच्चट घेक्खर हो गए हे। अरे काय हो गे गा, हैं? काय बड़बीड़ बड़बीड़ करत हव भाई? आवाज ह गली तक जात हवय। अरे सरपंच भैया तैं गा, आओ बैठ बैठ बैठ। अरे बैठव नहीं रे भाई, आज पंचायत के बैठक हवय, उही कती जात हवं। फेर तुंहर आवाज ला सुने हव ना बड़बीड़ भैया ला, त पूछ लव का हो गे रे भाई, अइसे कहिके एती आ गे हव। अब का दुख ला बताई सरपंच साहेब तोला, हमर घर के टूरा ह जेतके बाढ़त हे तेतके कामचोर होत जात हे, अउ हमर बात ल एको कनिक नइ मानय। अरे अइसनेच हो गे हे वो, अइसनेच आजकल के लोग लइका मन ना भारी उपद्रव मचात हे साले मन, धर के डंडा म कुचरतेच ना त जानतीन। कतेक ल मारी गा सरपंच, मारत मारत सारे ल हमर हाथ घला छोला गे, तभो ले टूरा ह सुधरे के नाव नइ लेते रे भाई। गेरवा म बांध साले ला, नइ सुधरत हे त सुधरही। टार गा सरपंच, तहूं अलकरहा ल गोठियाथस। गेरवा म कइसे बांधबो रे भाई? गरुवा गाय थोड़ी हे त गेरवा म बांधही। आ वो तहूं निच्चट जोजली हच वो, बिल्कुल नइ समझस मोर बात ला। मोर कहे के मतलब हे, ओकर बर बिहाव ला कर दे, डौकी के पाही बरही ना, त सुधरही साले ह। हव, हव सरपंच, तैं ह दर ठीक कहे, अइसनेच करबो, ओकर बिहाव करबो। ए जी, खोज खाज के ओकर बिहाव कर टूरा के, बहुत बदमाश होत जात हे ओहा। तहूं अच्छा गोठियाथच वो, मैं कहाँ अभी ओकर बर लइका खोजंव? अरे यार, तैं काबर चिंता करत हच, मैं हवंव ना, मैं खोजहूं तोर टूरा बर लइका। हव, हव सरपंच भैया, तैं ठीक कहत हस, तैं खोज लइका ओकर बर। ले त ठीक हे, कोनो सुघर सही लइका मिलही ना, त तोला बताहूं, अभी जात हंव मैं पंचायत भवन कती। ठीक कहत हे वो सरपंच भैया ह, साले के बिहाव करबो ए साल, तभे सुधरही। आसो मोरो बिहाव करा दे वो, मैं ह डौका बना के चल दूहूं। ये मैं ह डौका बना के चल देहूं। के तैं ह मोरो बिहाव कर देते दाई। ये के मैं ह डौका बना के चल देहूं। के मैं ह डौका बना के भग जाहूं। के मैं ह डौका बना के चल देहूं। ये के मैं ह डौका बना के भग जाहूं। के मोर जवानी छलकत हे, आसो मोरो बिहाव करा देते। कस रे गिरही टूरी, ओती कोठा के गोबर कचरा ह परे हवय, अउ तैं ह रट्ठी नहीं तो ए तीर बइठ के डउका बनावत हच। अब, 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 अब। काय अब, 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 अब करत हच, ऐ? अब मुंह ले गोठ घला नइ निकलत हे, सुन डरे हंव त। वो दाई, तहूं बात के बतंगड़ बनाथच वो। गाना बस तो गावत हंव के सही म डउका बना के भागिच गेंव। अरे किरही टूरी, मैं सब जानथंव आजकल के टूरी मन के चाल ला। अइसनहे उल्टा सीधा गाना गात गात कतका टाइम डउका धर के भाग जही तेकर गम नइ चलय। देख दाई, तैं अइसनहे उल्टा सीधा कहिबे ना, त सही म कोनो लेके भाग जहूं मैं ह। अइसने कहिबे न टूरी, त तोला बहरी के मुठिया मुठिया ठठाहूं। ले तो, भला हाथ लगा के देख, मुरकेट के रख दूहूं, दाई ददा नइ गुनहूं। मया दुलार म जादा चघ गे हस ना, आ दे तोर ददा ला, मुहटा म बांध के पीटहूं तोला। अरे का होगे वो, ऐ? काबर मारहूं कहत हस टूरी ला? ये ले ले देख, तहीं ह चढ़ाए हस टूरी ला। घर के काम बूता ला करय नहीं, अउ उहां मुहटा म बइठे बइठे गाना गावत हे, डउका बनाहूं, डउका बनाहूं कहिके। कइसे रे टूरी, ऐ? ए का सुनत हंव मैं ह? घर के काम बूता ल एको ठन नइ करच, ऐ? अउ ए तीर बइठे बइठे गाना गात हस, डउका बनाहूं, डउका बनाहूं कहिके। अइसने करबे त कइसे बनही? एक कन गाना बस तो गाए हंव, तेन म चिहुर पारत हव तुमन। कस रे टूरी, अइसनहे उल्टा सीधा गाना गाबे, त अवइया जवइया मन सुनही त का कही? अउ हमन खिसियात हन, ते तोला चिहुर लगत हेवय। तोरेच भलाई बर कहत हवन। अइसने कभू कोनो भलाई करथे? नानचक बात ल बात के बतंगड़ बना देच। तोर न टूरी, जादा चांव चांव करई ल सटकाहंव मैं ह। लगा तो ओ तैं ह फोन। तोर भाई ल कहत रिहिस हे, ओ दार मोला भेंटे रिहिस हे त, ओकर पहचान म एक झन लड़का हवय, बर बिहाव करिहा भांची के त बताहा अइसे कहिके। ए दाई ओ, तैं फोन उन मत लगाओ, मैं बिहाव उहाव नइ करंव। अउ उल्टा सीधा गाना घला नइ गांव, फेर फोन मत लगाओ, मोर बिहाव मत करा। चुप रे रकठी, अब तोर बर बिहाव करबो ना, तभे तैं सुधरबे। हाँ, अब मुड़ म मुते के चालू कर देच हमर। हेलो, हाँ भाई। हाँ मोठल्ली दीदी, पाँव परत हंव, अउ बता, कइसे फोन लगाएच आज? तोर भांटो कहत रिहिस भाई, तोर पहचान म एक झन टूरा हवय, शादी करे के ले कइसे कहिके, त ओही ला तोर भांची बर ला के देखा नइ देते गा, ए साल हमन बिहाव करबो ओकर। अरे दीदी, फेर ओ टूरा ह त एकदम कामचोर हे ओ, निच्चट, कुछु काम बूता करे ल नइ जानय। अरे काहीं नइ होय, ओहीच ला लात हे, एहू टूरी हाड़ी काड़ी नइ करय घर म, दूनों के गुण नक्षत्र एकदम मिलही। ले रे भाई, त मोला का हे, तुंहर मर्जी। हव, हव भाई, लेन के आ, दे देबो ए टूरी ला। त कब बर लेके आवंव वो? ले न त गा भाई, इतवार के दिन ना सगा मन ला धर के लाबे, ओही दिन घर म सबो झन रहिबो। ले त ठीक हे वो दीदी, रखत हंव फोन ला, इतवार के आबो हमन। हव, हव भाई, हव। वही दे गा, इतवार के ना सगा मन ला लेन के आही मोर भाई ह। सुन टूरी, इतवार के कहूँ डहर झन जाबे, तोर ममा ह सगा लेके आही, ओकरे संग तोर बिहाव ल फिक्स कर दूहूँ। बहुत चाँय चाँय करे ल सीख गे हच आजकल। घरे म रबे, कहूँ मत जाबे ओ दिना। अउ तोरे चोचला के आंसू ल बंद कर। मोर बिहाव करत हे, नानचुक लइका, मैं कइसे करहूँ, कुछु काम बूता ल नइ जानव दादा। हाँ दादा, ए का जाड़े रे। कोनो गदरी ओनहा ओढ़ावा गा, मर जहूँ गा नहीं त गा, ठिठुर के गा। हाँ दादा, कनकनी बरसत हे आज रे। तेन में साले चद्दर ह छोटे हो गे रे, कोनो ओढ़ावा न वो, गदरी ओनहा ओढ़ावा न वो। अरे उठ रे टूरा भोभला, एतेक जुहर ले सुते हवच। जादा चेन बौरी झन कर, ओतको जादा ठंडा नइ लगत हे। हाँ दई, कस के ठंडा लगत हे वो, गदरी ओनहा ला न वो। भड़ुआ नहीं तो, चल सोज बाय उठ। उहाँ चाय पानी नाश्ता ल बना डरेंव, अउ तैं ह गधा बरोबर सुते हवच ए जगह। अउ लान तो गदरी ल हुड़ा करत हच। तोला काय होगे आजू, हैं? एतेक बिहनहिर उठावत हवच, आहा तरा ठंडा म। अरे कुत्ता नहीं तोन, तोला पता नहीं हे काय? आज टूरी देखे जाबे तेन ला। अउ इहाँ सूरा बरोबर सुते हवच। चल उठ जल्दी, वो सरपंच भैया ह लेके जाही तोला टूरी देखाय बर। हैं, तोला मैं कई बार कहा हूँ, हैं, कि मैं ह शादी नहीं करव, शादी नहीं करव कहिके। तुमन ह जबरदस्ती काबर शादी करात हव मोर? चुप रे गड़ौना, शादी नहीं करबे त का करबे रे? एसने गांव म किंदरत रबे का रे, किराए कुकुर असन? देख दाई, शादी करे बर तो कर लहव, लेकिन टूरी एकदम झक ले होना चाही, तभेच तो करिहव, नहीं तो मैं इसने कुंवारा पर रहिहव, फेर बर बिहाव नहीं करव। अरे गड़ौना, तैं सोज बाय उठबे के नहीं उठस रे, के लगांव तोला थपरा म। अरे उठहूं तो मोर दाई, फेर थोकन अउ सुते दे ना वो। का हे ना रे टूरा, मोर भात साग के रांधत ले अगर नहीं उठबे ना, तो ओती ले एक बाल्टी पानी ला के उलथियां तोर ऊपर म, नहीं तो सोज बाय उठ जा। अरे ले वो, ए दे उठ गेंव मोर कंकालिन दाई, अब जा तैं ह, भात साग ला रांध। हाँ ठीक हे, मोर भात साग के रांधत ले तैं लउहा तैयार होके रही। देखत हस मोर दाई ददा मन ला, साले ला मोर पीछूच पड़ गे मोर बिहाव करे बर। अब कइसे करिहंव साले ला, करिहंव। फेर जात हंव गा मोर संगी छेदरी ल धर लंव। तभे तो मजा आही जी, हंसी मजाक करबो त। ये सप सप करत हे मोरो जिया, अउ कांदा खवा के पानी पिया। अरे भाई छेदरी, ए टूरी तोर गाना म जादा मोहा गे तइसे लागथे रे। कइसे भाई, का पाय के कहत हच? अबे साले चोचवा, देखत नइ हच बे, मुंह अउ नाक ल देखत हच, एकदम एक मई काट रहे हे, एके म चटका डरे हे। अरे ददा रे, सही म भाई मोर ऊपर मोहित होगे रे। अरे हाँ होन बे, देख तो पहिली ओती। कस रे रोगहा हो, तुमन ला तुंहर दाई ददा मन इही सिखाए हे रे कि टूरी मन ला रद्दा म आ आके आगू आगू ले गाना गा गा के छेड़िहा अइसे कहिके। रोगहा हो, ऐं? मोला छेड़िहा, तुंहर एतके हिम्मत? ए पइत तुमन ला छोड़ देथंव, अउ कभू मार खाना होही ना, त एको पइत अउ छेड़िहा, तुमन ला नीच के बगरा दूहूं। तैं जा दाई, तैं जा ओए सोले हो, आज के बाद हमन तोला तो तोला, तोर बहिनी घला ला लाइन नइ मारन ओ। तैं जा दाई, जा ओए सोले। ये ददा, कइसे भाई छेदरी, कइसे रोथस तैं जगह रे? हपट के गिर गे हंव भाई रे, त लाग दिसे, तेने पाय के रोवत हंव। साले नहीं तोन, नानचक लइका बरोबर रोथच। अबे भोगला, पहिली तैं बता, आज तो तोर बाबू तोर बर डौकी देखे जात रहिस रे, का होइस? साले जोजवा हो, उही पाय के तो आय हंव रे, आज डौकी खोजे जाहूं मोर बर, चला मोर संग म देखे जाहा अइसे कहिके। तहूं अबे अच्छा गोठियाथस साले, नहीं तो तोर डौकी ल देख के हमन काय करबो बे, आई? मारत हंव साले राहपट म त कनबोज्जा पाक जाथे। साला तोला मोर डौकी ल नइ देखना हे रे, तोला मोर संग बस म जाना हवय, अउ कुकरी दारू खाना हवय बस। कुकरी दारू खवाबे भाई, ले चल रे, चल, चल, चल। चला बे ठेकला, तहूं चल। तैं कहाँ भागेच रे सारा, दूल्हा डौका मैं हरंव रे, मैं हा। त ले चल ना बे, दूल्हा डौका आस त साले नहीं तोन। अइसे गोठियाथे साले जना मना। आघू ल चल दिही त उही बिहाव कर डरही तइसे। अरे तोरो होही बिहाव रे भोभला, तोरो होही बिहाव। अरे रे रे रे, कइसे होही भौजी ह रे भोभला, कइसे होही भौजी ह? अरे रे रे, कइसे होही भौजी ह रे भोभला, कइसे होही भौजी ह? खोरी होही के लंगड़ी, तहीं बजाबे तबला रे भोभला, तहीं बजाबे तबला। अरे साले हो, काय अलकरहा अलकरहा गाना गवाई हे रे? अभी बीच रास्ता म उतार के रेंग दूहूं ना त समझ म आही बेटा हो, रेंगत रेंगत जाहा त। अपन दरी रो डरे रे सारे भोभला, उताय हाल ला मजाक करथस त अपन दरी। तरी तरी खुलखुल खुलखुल हांसत रहिथस। अरे चुप रे साले हो, कले कल चला। टूरी देखे जात हस शुभ काम म, अबे ती झगरा लड़ाई होत चलत हे साले हो। अरे देख ना यार, टूरा ठेकला ला अलकरहा अलकरहा गाना गाथे। त कइसे नइ गाहंव बे, आई? ओह ले ले देख, साले के हेकरही गोठ ला। अबे चुप ना बे, साले ठेकला, चुपे चुप चल। अबे काय होगे बे, आई? काय कलल कलल करथव रे? अब, कछु नो हे बाबू। काय अब करत हस बे? चल बने गाड़ी ल कुदा, साले नहीं तो धीरे धीरे चलात हस। अब तुही मन तो आघू म हे का गा, त तुंहरे गाड़ी के हिसाब से चलात हन रे भाई, हमू मन धीरे धीरे। चुप साले, बाप से जबान लड़ाबे बे। नहीं बाबू, आत होगा, आत होगा, नहीं जबान लड़ांव। त चला साले, मोर पाछू पाछू सोझ बाय। हव गा मोर बाबू, आत हन गा, आत हन गा। कस गा, सगा मन अवइया हे कहात हे। अउ तैं ह निपोर सुंदर गुंदुर करत हवच। खुर्सी उर्सी ल लाल उवई के जमाते उमाते त। कहाँ पाबे, इही जगह लुठुर लुठुर करत हच। तैं काबर एतेक चिंता करत हच ओ? मैं ह तो जम्मो व्यवस्था ल कर डरे हंव रे भाई। सगा पहुना मन आही त घर ले चार ठा खुर्सी ल निकालिहंव त बइठार दूहूं। तेन म तैं ह ओतेक हड़बिड़ हड़बिड़ करत हवच। टूटहा फूटहा खुर्सी म बइठारबे गा, हैं? एको कनिक लाज सरम लागथे तोला? जा तो रे साले, तैं तीर ले रेंग, अपन काम बुता ल कर तैं ह। बड़ा हच मोला समझइया। तैं ह जेतके डोकरा होत जात हस ना, तेतके सटियात जात हवच। तैं भागबे के नहीं रे साले, जगह ले के सोटा एको थपरा। मोला का करे ले, जात हंव मैं सोले गोबर कचरा करे ला। तैं कइसे समोगबे पहुना सगा ला ना, त तैं जान। अरे चल जा रे साले, नहीं तो तोले। अरे सुन तो वो, सगा मन हर आगे हवय, ओ टूरी ला भेज पानी धरा के, सगा मन के पाँव म परही। अबे भोभला, साले चुप्पे चुप रहिबे, लपर लपर झिन मारबे, भौजी अवइया हे। हाँ हो ना बे, चुपे चुप बपरा बरोबर बइठे हंव, तैं काबर हड़बड़ावत हस साला? भल बर मरबे त साला अनभल होथे। मोला का करे ला रे, आई? अबे चुप बे, साले एक कनिक म रिसिया जाथस। चल ले देख होते, तोर भौजी आने वाला हे अब। का होगे जी सगा महाराज, अभी ले नोनी नइ आते, एतेक बेर होगे। ले बलाव भाई, चाय पानी के तैयारी करत होही गा लइका ह, तेकर सेती लेट होत हवय। ले बलात हंव, लउहा आही। ले आ ना ओ नोनी, सगा मन असकटात हे तेहा। चाय पानी ला रहन दे, पाँव परे बस बर आ। ले नोनी, सगा मन के पाँव पर ले। देखे हो जी, ये लइका हरे। हव, हव, देखेन सगा महाराज, बने हे लइका ह। ले कर ले बात, मोर लइका अउ बने नइ रही, अइसे हो नइ सकय। हव, हव सगा महाराज, ओही ल तो कहत हन गा, बने हे तोर लइका अइसे कहिके। त कोन बाबू बर लइका देखत ह गा? ओ हे दे कुकरा पाखी करा डरे हवय, तेने लइका के। हाँ, हाँ, बढ़िया हे बाबू, बढ़िया हे लइका, पसंद हे महू ला। अरे साले डोकरा, पहिली बात ल तो बने सुन ले गा, हैं? वो कुकरा पांखी के चुंदी रखे हे ना, तेन बाबू के बगल म बइठे हे, तेन टूरा हरे मोर, ओकरे बर लइका देखे आए हन। कइसे कइसे करथव जी? एक पइत ए लइका हरे, एक पइत ओ लइका हरे कहिथा, बने सुघर सही बतावा भाई। अरे भांटो, तहूं हर ना पूरा बात ल सुनबेच नइ करस यार। दो भोभला बर ताय, ओकरे बर लइका देखे ल आए हन रे भाई। कस रे सारा चोर, तैं घर के आदमी होके मोर टूरी बर ए भोभला ल लाने हस रे? नहीं तो मैं अपन टूरी ल, चल निकलो मेरे घर से। कइसे अलकरहा अलकरहा गोठियाथस गे भांटो? वो टूरा नाव के भर भोभला हे, सही में भोभला नइ हे। सही में यार सारा, ए टूरा ह भोभला नइ हरे। हाँ हो न मोर ददा, नइ हरे गा, भोभला नइ हे। ए सरपंच साहेब, सुन न गा। काय रे, अब तोला का होगे? अरे मोर टूरा ह ओत्ता तार भोभला हे, तेन ला तैं भोभला नइ हरे कहत हस। बाद म जानही त गड़बड़ नइ होही गा रिश्तेदारी म? अरे चुप रे साला, तैं कुछ नइ जानस। अरे बर बिहाव के मामला म थोड़ थार लबारी मारे लगथे यार। अच्छा अच्छा, ले चल ठीक हे त। काय कहत हे गा? काही नइ कहत हे भांटो, लइका पसंद हे कहत हे भाई। अच्छा अच्छा, त काय करथे गा लइका ह? काय करही साले ह, दिन रात बांटी भौंरा खेलत रथे। अरे सगा, मैं खेलई कुदई ल नइ कहत हंव जी, काम बूता का करथे, पैसा कौड़ी कतेक कमाथे, अइसे कहत हंव। अपन जेब खर्चा निकाल डरथे गा। अब एदे बर बिहाव हो जही ना, त परिवारो खर्चा ल निकाल डरही। कमाऊ हे मोर लइका ह बने। चल ले बढ़िया हे सगा महाराज, कमाऊ हवय त अपन डौकी लइका ल पोसही भाई, हमला का हे। अरे हव ना यार भांटो, तहूं आन तान गोठियाथस साला, नहीं तो सुघर सुघर पूछ ना। कतेकन खेत खार हे जी अउ? ए का बबा, तैं ह निपोर खेत खार ला पूछथस गा, जना मना तोर बेटी बिहाव होते साठ खेत म जाके नांगर जोतही तइसे। मारत हंव साला ठेका थपरा म त मुत डारबे। मोर बेटी खेत जाय के मत जावय। कतकन पूंजी पसरा हे तेला तो पूछबेच करिहंव रे भाई, के नंगरा ल दे दंव अपन टूरी ला। कोनो गरुआ थोड़ी ने, त खूंटा म बांध दहंव, जेन जगह पाहंव तेन जगह पूछ ताछ के देहंव रे अपन टूरी ला सुग्घर खेत खार वाला ला। तैं का भांटो निचट लइका लइका गोठ म आ जथस गा। अरे देख ना यार, ए ठेकला गोठ ला कइसे उटपुटांग चलत हवय। ए मन गांव के गौंटिया हे जाने भांटो, इकरे बूता काम करके पूरा खेत खार म हमर गांव के आदमी मन जीथें। बड़ गौंटिया हे, इंकर ले गौंटिया कोनो नइ हे। पूरा 99 कम 100 एकड़ खेत हे इंकर। ददा रे, भारी खेती हे जी, 99 कम 100 एकड़ खेत हे इंकर जगह। ह सगा महाराज, एतके कन खेत हे तुंहर तीरा? हव जी, हमन जगह 99 कम 100 एकड़ खेत हवय, तोर बेटी ह राज करही राज ओतका खेत खार म। बा रे साले पेजहा हो, तुमन मोला कुछु नइ समझ कहिथा रे, हैं? 99 कम 100 एकड़ खेत हे तुंहर जगह, मतलब 1 एकड़ खेत हवय। साला चोरहा हो, अउ तुमन मोर टूरी ल मांगे ल आए हवा। चल भगो इहां से, नहीं तो मरुआ मारे तोर साथ भाग जी। अउ तैं हरे साले सरपंच, अई मोर खुद के सारा होके तैं मोर टूरी बर 1 एकड़ वाला पेजहा ल लात हस रे। चल निकलो इहां से। अब का होगे भांटो, 1 एकड़ हवय त का हे गा, एक झन तो टूरा हे एकर, 1 एकड़ ह बिकट हे गा, दे दे गा। साला तैं निकलबे के नइ निकलस रे जगह ले, अई कि मारंव चप्पल म तोला। ए तैं का कहिथस भांटो, अई तैं टूरी नइ देबे त का एमन ला टूरी नइ मिलही? चल रे बेटा भोभला, तोर बर कइसनो के मैं टूरी खोजहूं एकर ले अउ सुघर। हाँ चल जावा रे साले हो, तुमन ला सुघर टूरी मिलही रे, अई 1 एकड़ वाला ला। का बतावंव गा साला, तैं जीजा नइ होते त काट के खपट देतेंव ओही जगह। ले चल बे साला बेजत्ता नहीं तो, काय तीर मुस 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 हंसत हस साला, नहीं तो एती बेइज्जती होथे हमर। अउ तुमन साले हो काय दांत निपोरे तीर बइठे रही, चल भागा साले हो तुमन। अरे जात हन साला नहीं तो। साले हो, ये ससुर ल अपन गारी देबे। चल निकल साले मोर घर ले।